टीवी सीरियल अनुपमा का एगो नया प्रोमो वीडियो जारी कइल बाटे जेमे अनु के अनुज कपाड़िया के घर में दिखावल जाता। अनुपमा सीरियल के ई प्रोमो मेकर्स ओ वक्त में जारी कइले बाना जब एक तरफ तोसू की गिरफ्तारी वाला सीक्वेंस खत्म हो गइल बा और दूसरी तरफ परी की नाराजगी वाला सीक्वेंस चालू हो गइल बाटे। हालांकि ई नया स्पॉइलर वीडियो अपने पीछे कई सवाल छोड़ गइल बाटे। रूपाली गांगुली और गौरव खन्ना स्टारर सीरियल अनुपमा टीआरपी लिस्ट में लगातार पहले नंबर पर बनल बाटे। नया प्रोमो का बात कइल जा त एमे दिखावल गइल बा कि एगो विशालकाय स्टेज पर अनुपमा डांस करतली और पर्दा के पीछे से अनुज का बेटी भी मैचिंग आउटफिट में स्टेज पर आवत अली। यही दौरान अनुपमा का पर्दा में पांव फंस जाता और अनुपमा का नींद खुल जाता। प्रोमो में दिखावल गइल बा कि अनुपमा कपाड़िया मेंशन में बाली। अनुपमा का जब आँख खुलता तो बेटी आद्या के सामने खड़ा बाली। आद्या अपनी माँ से पूछत अली कि तू इजा का करतलू। जवाब में अनुपमा कहत अली कि बेटी हम तो एकरे पहले कि अनुपमा कुछ कहे आद्या उनके जली कटी कई सारा बात सुना देतली। अनुपमा के पास भी कोनो ऑप्शन नहीं खे रहत और चुपचाप कमरा से बाहर आ जातली। जब अनुज कपाड़िया आद्या के समझौले कोशिश करे ना तो अनुपमा उनके रोक देली। अनुपमा कहेली कि जब दर्द हम देले बानी तो दवा भी हम ही देहब। फैंस थ्योरीज का मानल जा तो अनुपमा एक बार फिर कपाड़िया मेंशन में वापस करी और अपनी गोद ली बेटी आद्या के दिल में जगह बनाई। लेकिन काऊ कामयाब हो पाई इस सवाल का जवाब जाने खातिर अब इन फैंस के थोड़ा इंतजार करे पड़ी। एकरे अलावा भी एगो सवाल ई बा कि अनुपमा के कपाड़िया मेंशन में पहुंचने का वजह का बाटे। का उनके किंजल के घर से निकाल दिया गया बा। ऐसे में इस सवाल के जवाब जाने खातिर दर्शक के अपकमिंग एपिसोड का इंतजार करे पड़ी। वैसे ये स्टोरी पर आपका क्या कहेगा कमेंट कर हमको जरूर बताएं।